लेके कान्हा पकामोर जोरे जोरे जल ढारेले पूजावा भोरे भोरे जल ढारेले कजली भोरे भोरे आ ओठा लाली लगा के थोड़े थोड़े जल ढारेले पूजावा भोरे। क्योंकि बहन बेटी के घर के नाम लेते विवाद वाला बात नहीं घर के ये बहन बेटी काजल पूजा फलानवा ढिमकानवा चिमकानवा के जितना जानी के नाम लेनी हो ये नाम लेके इंडस्ट्री में 70 हाली विवाद भइल बा और वह सोचने कि फिर खाली विवाद करिया फिर आ जाई हो मारे नहीं ना लेनी के ना लेनी बाबा जवाब लेकिन जोन राउर रिएक्शन बा बुझाता ले बनी नहीं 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 हम कितना दिन से गाना गाते हम पूछे तनी कितना दिन से गाना गाते नहीं कितना दिन से गाना गाते बताई पहले हम ऐसा तो कुछ गोले नहीं कि पूजवा भाग गइल पूजवा फिलार हो गइल ऐसा तो कुछ गोले नहीं के कितना दिन से गाना गाते पूजवा पूजा करे जाती है मैं का दिक्कत कितना दिन से पूरी इंडस्ट्री के बहुत ही खूबसूरत बोले और बहुत ही प्यारे और गाने से मतलब इंडस्ट्री में अपना एक अपना पहचान बनाने वाले सिट्टू सिंह हैं। सिट्टू जी कैसे हैं आप? बहुत बढ़िया, आप बताइए कैसे हैं? बहुत दिन बाद इंडस्ट्री में बहुत दिन बाद गाना आया, बहुत दिन से शांत हो गए थे, अभी एक भोजपुरी गाना आया, आते विवाद खड़ा कर दिया आपने। विवाद वाला कुछ बात नहीं है इसमें, विवाद करने वाले तो करते ही रहेंगे। विवाद वाला बात नहीं है क्योंकि पूजा क्योंकि बहन बेटी के घर के नाम लेते विवाद वाला बात नहीं है। ये बहन बेटी काजल पूजा फलानवा ढिमकानवा चिमकानवा के जितना जानी के नाम लेनी हो ये नाम लेके इंडस्ट्री में 70 हाली विवाद भइल बा और वह सोचने कि फिर खाली विवाद करिया फिर आ जाई हो। पहलवा का लहंगा में मोछ देखनी ओबरा गाना आई सुन ले बनी बहुत बार गाना आई ये से तमाम गंदा गंदा गाना आई ठीक बा हम चली हम रुआ नहीं जोन गाना गोले बने में का खराब बा है नहीं के क्योंकि बहन बेटी रुआ सुनी सब बहुत बड़ी बात करूँ का कहनी का खराब बा हमें वो कमेंट बॉक्स खोल के देखूँ और मैं कहले बाजी कोनो राव रिलेटिव रहन आ कहन जरूर गलती कहले बनी हमरा भौजी के कोनो रिलेटिव के नाम भौजी के नाम जे भी पूजा करे जाला सबको कुछ ना कुछ नाम बा में कुछ ना कुछ नाम होला हक तो कह सकत रहनी रुआ लेकिन जरूरी त ना रह जे के रुआ पहलवा बिना नाम वाला लोग तो कोई ना होला बिया भक्ति गाना बा सावन के गीत बा में खराब का जरूरी बा केहू के नाम लेला के सीधा से बात बा सब लोग गोले बा हमो गोले बनी में का दिक्कत बा जितना जना गइले वालो विवाद में आइल वालो अब विवादे में आके अपन नाम चमकाए खातिर नाम के नाम वाला गाना हमरा हिसाब से शायद भोजपुरी ऐसा इंडस्ट्री के को पवन सिंह के छोड़ के शायद ऐसा कोई नहीं खेजे नहीं खे गोले शायद ऐसा कोई नहीं खेजे नहीं खे गइले बा सभे विवाद में रखे सारी वाला गइले बड़े 70 हाली विवाद में आइल बड़ी चीज तो विवादे में आए खातिर वो गनी एकरा मतलब अपना नेम फेम कमाए ऐसा कुछ नहीं के खेसारी लाल के इंटरव्यू ले बने बार वाला के बुता जाए के जा काहे नहीं है सुनी जे जहां तक पहुंचे लायक रहला पहुंचेला अगर हमरा कब मौका मिली तो उनको वहीं करे लैया करे ना पूरा बिहार पूरा इंडिया कमजोर के काल सबे हो केहू कमजोर के ना जेकरा पास मौका मिले जाके वहीं करे हम रोड पर भेटा जेते तो हमरा ध के पूछ लेन जाई ना खेसारी लाल एकदम डिफेंडर रोक के दिखाई त बाबूता अब खेसारी लाल जी तो अपना चाचिए के बेटी या फाचिए के बेटी में गाना गा देता रहता अब ओकरे अब वो गु खायन तो वो गु खाए हां ओइसन कुछ माने वो गु खायन तो वो गु खाए भाई तो वो गु खाए हट गु अश्लील शब्द का प्रयोग मत कीजिए। अश्लील शब्द हम प्रयोग करता नहीं मने अश्लील शब्द हैं रउआ केहू के माई बहन बेटी के नाम ले लेते रउआ नहीं करता हम करता नहीं। गाना आप सुने ही बताइए पहले एक बार गाना सुनाई जनता के गाना आइल बा कि लेके कान्हा पकामोर जोरे जोरे जल ढारेले पूजावा भोरे भोरे जल ढारेले कजली भोरे भोरे आ ओठा लाली लगा के थोड़े थोड़े जल ढारेले पूजावा भोरे भोरे में का गलत हमरा बताई जल ढारेला भक्तवा भोरे भोरे यो कह सकत नहीं जोरी बाकी के नाम लियो लिख गाना के तुकबंदी गाना बुझाला गाना के तुकबंदी मिले के चाहिए रहली तुकबंदी खातिर केहू के बहन बेटी के नाम ले बहन बेटी में का गलती बा जे भी भगवान के पूजा करे जा सबको कुछ ना कुछ नाम बा इहे न बुझनी है जे इतना दिन से गाना गाओ तने कितना दिन से गाना गाओ तने इतना दिन से गाना गाओ तने हम पूछे तने कितना दिन से गाना गाओ तने कितना दिन से गाना गाओ तने बताई पहले हम ऐसा तो कुछ गोले नहीं कि पूजवा भाग गइल पूजवा फिलार हो गइल ऐसा तो कुछ गोले नहीं के कितना दिन से गाना गाओ पूजवा पूजा करे जाती है मैं का दिक्कत कितना दिन से गाना गाओ तने लगभग 4 साल हो गइल सक्सेस में कहीं ना कहीं रुआ बुझाता रहो कि फिर विवाद में आएम करो ऐसा कांड करें ताकि सब लोग सबसे पहला बात जान ली कि हम एल्बम बहुत कम गाइले हमार मेन जोन गायकी बा मंच के माध्यम से गायकी करला आदमी ज़्यादा स्टेज प्रोग्राम करेला लेकिन इंडस्ट्री में रहे के नाते पब्लिक की डिमांड होला कि एक दो गाना आवे तो बस गावल जाला अब विवाद में आ जाए विवाद ऐसा कुछ नहीं के चली आँख का है लाल बारू आँख लाल ऐसे बा कि कल रात के हमनी के शूटिंग कैले बन जा सुतल नहीं किए सूते के वजह से आँख लाल होइल बा मारे नहीं ना लेनी के ना लेनी बाबा जवाब लेकिन जोन राउर रिएक्शन बा बुझाता ले बनी नहीं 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 चलिए बहुत बहुत धन्यवाद हमारा संगे अभिषेक सिंह सिट्टू रानी है ब्यास जी वैसे विवाद में आवे